तमन्ना। हाँ भाभी। मैं तो लिकड़या कान जाऊँ थी, फिर मैं सोची एक बार तेरे तै बात कर लूँ। बाबू और तेरे भाई आ गए। फिर के रह्या? के रह्या के, रिश्ता पक्का करया है ये तो। अर नू कह छोरा सरकारी नौकरी लाग रह्या है और जमींदारा भी बहुत बड्डा सा आगल्यां का। तमन्ना, तू खुश रहेगी बहुत, बस और मन्ने किम्मे ना बेरा। ये तो भाभी बेरा ना, किस्मत के ऊपर सै, बाकी ठीक सै, नौकरी आला मिल गया। यही ना तो बात सै। जमींदारा में तो बेरा है किसा के हो सै। अर तेरी तो कती भी पार ना पड़ती जमींदारे में। भाई बात सै छोड़, इब तू न्यू कर, मेरी गेल्या घेर में चाल। अर माँ का तो इतनी चिंता हो रही सै तेरे ब्याह की, रपिये कित्ता आवेंगे, सामान कित्ता के होएगा, इब तो इतनी भड़क ले रही है, बुझे ना। और तेरा भाई तो गया भी बाणिए धोरे रपिये लेण में। चिंता तो हो ही जा है भाभी, आपने भी बेरा है। या तो सही, ब्याह करना के हंसी खेल सै। अर वाए बात, चेजा में अर ब्याह में कितने रपिये लगा दो, थोड़े लग गए। आजकल ओड्डू ओड का काम हो गया तमन्ना। ठीक सै भाभी, ले बारिश भी आण लाग गई। आजा, घेर में चलांगे। चल। ले, इतने काम हो जा सै, खत्म ना होते। तीनों जणी कर भी लिया सां, अर फिर भी काम का कोई ओड़ कोनी। उस छोरी ने कई बार होली, उस माई आली का जाए, बेरा ना आए ना ली सै इब ताई। हाल तो लाग गई होगी उड़ा बैठ कर औरां के भी सूट देखण, किसका किसे डिजाइन का चल रहा सै, किसका किसा। एक उके गले पसंद आवे ना, ना उके पोंचे ने गामा आवे। उकी पसंद तो सब तै न्यारी सै। आए। हाँ माँ। कित रह गई थी? कितनी बार होगी तने गई ने? काकी, कमला हर का दिखावा ना था, उनका चली गई। ए, उनके तो अपना भी बुलावा आ रहा था, मेरे तो दिमाग तै कती ये बात लिकड़ी। हाँ माँ, वा काकी भी कह थी, सारे गांव मोहल्ले की आली, तेरी माँ ना आई सै। ए, वा तो मेरी पक्की ढब्बण सै, और ना गई तो बुरा मान जाएगी। चल, चल लेंगे। ना माँ, मैं ना जाऊँ, इतनी दूर तै तो पैदल आई हूँ। आए, मैं खेत में तै गाम में एकली जाऊंगी। फिर जा माँ, मैं भी तो आई हूँ। ना ना, चल, देख, अपनी बेटी ने एक सूट और दिवा दूंगी। गांव वाली दुकान मां तै? हाँ, कती, इब्बे। चाल माँ फिर। चल, आ जाता है। ले, एक बार प्रिया ने कह द्यां सां। न्यू करूँ हूँ, माँ खातर चाह बना दूँ। खेतां का यो रास्ता है, एक बार बर्तन धो दो, जद किसी तो माटी चिप जाए इनपे। इब इनने फेर कपड़ा तो पूछना पड़ेगा। ले, ये ताले लागण से। ए प्रिया। हाँ माँ। बेटी, हम एक बार गाम कानी जा के आवां सां। गाम कानी? क्यां तै? हाँ, तो तेरी काकी नी सै, उनका दिखावा सै आज। हाँ माँ। और मैं तो कती भूली बैठी थी, मैं तो इसने याद दिवा दिया, ये गाम में जा रही थी। मैं तो देख आई भाभी कपड़ा। ठीक करया, तमन्ना ने भी लेके जाओ सो के? और एकली के जाऊंगी। ठीक सै तो माँ, सूट काढ दूँ मैं। हाँ, काढ दे। ठीक सै, चल। बैठ जावां थोड़ी देर। हाँ, बैठ। आ जा रे थोड़ा थोड़ा। के बाबू, यो के काम चालू करया है? इसकी वजह तै 2 किलोमीटर की ओड़ और होगी खेत में आवण खातर। अरे तू इतनी क्यों सोचा है रे? के करूं बाबू, सोचनी पड़े है। एक तो सारा दिन खेत में काम करो और ऊपर तै यो पैदल आणा जाणा। इबे तो मैं कोनी सोचता, मतलब चाहे 2 किलोमीटर और चला ले। तने कई बार कह ली बाबू, मोटरसाइकिल लेके आ जाया कर। तू जमींदार बालक है बेटा, मेरी बात सुन, हार नहीं माननी चाहिए तूने। ठीक सै। माँ, काकी कमला के तै फ्री होते ही मन्ने सूट दुआ दिए, सीधी दुकान में चाल पड़ी है। हाँ, ए, आधा किला है ना सै, तने चार बार कह लिया, सूट दवा दिए, सूट दवा दिए। माँ, न्यू झाळ में बोलेगी तो घर ने चली जाऊंगी उल्टी। ये दवा दूंगी, न्यू ना करया करते बेटी। चल, उड़े तै फ्री होते अपनी बेटी ने पहले सूट दवाऊंगी। माँ, बाहर बाबू आण लाग रहे। ए हाँ, चलो, आ गए हैं। बाबू। हाँ। और बेबे, ये कित जा हैं? पूछ जाए, कित जा हैं? हाँ, कित जाओ? एक बार गाम में ना जावां थे, वो उनका ना कमला हर का दिखावा दिखा रख्या सै। दिखावा दिखा रख्या, तेरी तो वाह बात सै, मेरा काणी का सिंगार, इतने मेला बिछड़ रही, छोरी ने क्यों गाम में फूका तू? मुश्किल ऐसी तरह जी करके ले आई सूं, ये भी ना आप चंगरा दियो। मैं तो को चंगरांदा ने, रोटी बना रखी है? हाँ, बना रखी सै। बेटा, जाकर नहा धोकर अपनी रोटी खाकर आराम कर लियो। ठीक है माँ। ठीक सै, तौड़ी आइए। देख ले बाबू, थप्पड़ मारा है। इसने माफ देख लो, जा बेटी, तौड़ी आइए। इन्हें ले ही खींच के। सुणै सै के, कित बड़ री सै? हाँ जी। रोटी घाल दे तावली सी। न्यू था, पहले नहा लेते, फिर खा लियो रोटी। ए बेटी, भूख लाग रही है, तू रोटी घाल दे ना, पाछै नहा ले हम तो। बाबू, इब बनाई ना, हमने आटा लगा के धर रखा है, मैंने सोची गर्मा गर्म में बना दूंगी। चलो ठीक है बेटी, फिर पानी घाल दे, नहा लेंगे। ठीक सै बाबू, ले मैं तेरा पानी घाल दूं। पाणी घालण की तो जरूरत ना है, मन्नै ताजा ही भर राख्या है, बाहर नै धरया है। ठीक धरया यो तो। चलो। आ जाओ भाई। सारा ठाणा में इतने गड्ढे कर दे सै या। सुणै सै के? आज जा सारा दिन काम का लागी रह, बैठ जा थोड़ी देर। के करां? यो घर का काम का देखा तो मैं ना होता। अच्छा। खा ली रोटी? हाँ, खा ली। अरे तमन्ना अर माँ के रोटी खा के गई थी के? हाँ, हाँ, रोटी खा के गई थी। तन्नै बेरा है, आज सारे सिरस्यूं गेहूं का काटा करवा दिया। ठीक करया यो काम तो। अर इब के मैं न्यू सोचूं थी, फसल के कट्ठे रुपये होंगे ना, जब छोटी मोटी टूम बनवाऊंगी। तू तो टूमां की सोचै है, अर बाबू तमन्ना के रिश्ता की बात चला रह्यो है। यो या बात भी बढ़िया सै, रिश्ता की बात तो। हाँ। तमन्ना की बनवावांगे टूम, उनमें रलती मिलती एक आधी मेरी भी बन जाएंगी। ओहो, तू तो अपना लोभ देख, जित पांच टूम छोरी की बनेंगी, उड़ै छह बन जाएंगी। ठीक सै, मैं तो मजाक करूँ सूं, मेरी तो बनती ही रहेंगी। पर यो बढ़िया सोचा बाबू नै, क्यों भी 2 साल हो गए तमन्ना की पढ़ाई भी छूट रही है, अर बाबू तो घणी साल होगी कोशिश करते, पर कोई बढ़िया घर बार ए ना मिल रहा। वाए बात, बाबू की तो या सोच है अक सरकारी जरूरी कोन्या, बस बढ़िया खानदान हो अर इज्जतदार परिवार हो। हाँ बाबू, नौकरी तो कोनी देखता, पर जमीन जायदाद तो अच्छी होनी चाहिए। जायदाद कोनी होया करे, जमीन ही होया करे। होया करे। या बात तो सही, अर बाबू का तो भी यो ही मानना है कि जमींदारा तै घर बढ़िया चाले है, नौकरी धंध्या में किम्मे ना धरया। थमने ही देख ल्यो, करण दी सै कदे, आज तक कोई फार्म भरण दिए हैं? हाँ, या बात तो ठीक है। और बाकी देखा दिया तमन्ना की सी के किस्मत। किस्मत तो बढ़िया है उसकी, किम्मे घाट कोन्या। जब तो इतने दिन हो गए, मिल ना रहा कोई घर बार, क्यों भगवान ने बहुत बढ़िया टोह राख्या है। अर देखियो, जिस घर में भी जाओगी ना, मैं न्यू कहूँ अगला का घर भर देगी कती। हाँ, न्यू तो सही है, अपनी भाण कितनी अच्छी है। ठीक सै ल्यो, निपटा लूँ किम्मे काम। ठीक है, कर ले, मैं थोड़ी देर रेस्ट कर लूँ। और डांगरां का टेम हो गया उज्जू। इन सारे बर्तनां नै धो के आड़ै धर देगी अर फेर न्यू कहवेगी अक माँ मन्नै काम घणा हो ज्या सै। होवेगा, याड़ै धरे होड़ तै फेर खराब हो जांगे ये। अर मान्नै ना किसे की। क्या हो गया माँ? ये क्या हो गया? फेर तो कह बै कह ली, इन कासणां नै भीतर धर दिया करे। माँ, मैंने तो न्यू सूखण के मारे धर दिए। हाँ, आंधी आवेगी, ये फेर करकरे हो जाएंगे। तो भीतर रसोई में पाणी पाणी हो जा है, के करूं? टोकरा ले लिया करे, उसमें निचड़ जा, जब अपने ठा के भीतर टेक दे। ठीक सै माँ, इन बातां नै छोड़, तन्नै एक नई बात का बेरा लाग्या के? के? तावळे तेरा एक बहुत बड्डा सपना पूरा होने जा रहा है। के बात है? मैं दादी बनण आली सूं के? ए माँ, किसी बात करे है? कल थारा बेटा बतावै था अक बाबू तमन्ना के रिश्ते की बात करे था। आए, चलो, वो तो बढ़िया सै, पर मैं तो न्यू राजी हो गई थी, मखा ले म्हारै भी पोता होगा, अर मैं भी दादी बन जाऊंगी। कोई ना माँ, मेरी बात सुन, मैं तो बहुत खुश हुई जब थारे बेटे ने बताई ना कि बाबू तमन्ना के रिश्ते की बात करे था, अर इब तावळा ही ब्याह कर द्यांगे। एक छोरा देख राख्या है निगाह में सै बाबू के, वो आज देख के आण की भी कह थे। आए, बात तो या खुशी की सै, पर एक ओड़ नै न्यू सोच कर ना जी भी घबराण लग जा सै। अर फेर तो तमन्ना म्हारै मेहमान की तरियां हो जाएगी। ना माँ, वाए बात सै, भाण बेटी तो बणाई होई होवै सै मेहमान, ना तो उनका घर तो यो ही रह है, अर उनका खुद का हो सै। आप इसा ना करां, तमन्ना नै बुलाते रहा करांगे, और वो भी। हम तो बुलाते रहां बेटी, पर अगले के घरां ब्याह पाछे तो अगले के बस बात हो जा सै, अर कद खंदावां अर कद ना खंदावां, म्हारी मर्जी थोड़ी चलेगी। या तो सही माँ, अरे बीच में बचपना बहुत सै, देखो कोन्या, क्यूकर छोटी छोटी चीजां खातर जिद पड़े सै, मन्नै या चीज चाहिए तो चाहिए। पर मन्नै लागता भी कोन्या, जिस तरियां तू अपने घर क्यां नै भूल के नै आड़ै कती अपना घर बणा रही सै, तमन्ना भी न्यू घर बणा लेगी। तमन्ना तो लेगी, तीसरे दिन न्यू कहेगी अक ना, मन्नै तो म्हारे घरां फेटा के ल्याओ। ए माँ, धीरे धीरे सब आदत पड़ जाए। अर वाए बात, बाबू इसा उसा घर भी ना टोहवै, कती अपने बरगा घर देखेगा कि हाँ, सासू ससुरे नी, माँ बाबू मिले उसनै आगे भी। वो तो बेटा, माँ बाप तो सब कोई न्यू कोशिश करे है, पर न्यू कहा करे, माणस का तो बरते बेरा पट्टे है, अक वे अच्छे सैं, अक माड़े हैं। या तो सही माँ, अर वाए कहणे थारे बेटे के, जिसे उसकी किस्मत में है, उसे ही मिलेंगे। ए बेटी, वो कहा करे ना, माँ बाप तो जन्म देण के हो सैं, कर्मां के साथी ना होते। या तो सही माँ, पर इब न्यू है, तमन्ना नै थोड़ी सी खींच के ल्यूंगी। आज लग उस पर कद्दे किम्मे घर का काम ना करवाया, पर इब उसनै थोड़ी थोड़ी शिक्षा दूंगी इस बारे में। फेर या बात मन्नै के बतावै सै, या तो तेरी ए जिम्मेवारी सै। अर तू के सोचै है अक मैं क्याहें में तन्नै रोक टोक करूंगी? मैं ना करूं क्याहें की भी रोक टोक। ना माँ, न्यू तो मन्नै बेरा है अक तू किसे चीज में रोक टोक ना करे, पर मैं तो बस न्यू सोचूं हूँ, चाहे कितना ही भला घर मिल जाओ, कितने हाथां पर राखणिए मिल जाओ, घर का काम तो करना ही पड़ेगा, अर घर का काम तो नसीब आळां के होया करे। ये ठीक सै बेटी, या तो न्यू कहा करें, अक जिसा देखेगी बाप घर, उसा बरतेगी आप घर। अर अपने घर ने, अपनी भाभी ने न्यू काम करती ने देखे सै, अर तो वा भी न्यू करया करेगी। अर के मैं रह्या खाया, उन्हें तो सिखा दे। हाँ माँ। देख, उन्हें साग सूग शौक तै ले सै, पर जिसा तू बणा दे है, इसा बणाणा कोन्या आता। सारे मसाले मसूलियां का बढ़िया अंदाजा बता दे उसने। ए माँ, सब सीख जाएगी धीरे धीरे, इब बालक सै वा। ठीक सै। अर तेरा बाबू कित सै? बाहर बैठा होगा। हाँ, तमन्ना भी बाबू धोरै ही सै। ठीक सै, मैं करूँ सूं उन तै बात। मेरे आगे जिक्र ना करया उनने के मैं। ए माँ, इब कच्ची पक्की बात कर रहा है बाबू, ज्यां तै जिक्र ना करया होगा ना, इसमें थारे तै लुकाउण की के बात थी? अच्छा, वो न्यू सोचे जैसे अक मेरे तै के बात बता दी तो मैं तो कदे गाम में पूरे हूँ। एक बात बता, मैं कितनी की जाण पाऊँ सूं, क्या हो गया, कोई वाणा ठेणा हो है तो गाम में चली जाऊँ। ठीक सै माँ, जाओ कर लो थामे बात, मैं चाय बणा ल्याऊँ सूं। बना ले तू बेटी। देख क्यूकर चप्पल पर चप्पल चढ़ रही है, बेरा ना कित लेके जाएंगे। तमन्ना। हाँ बाबू। बेटी, तू स्याणी होगी है, अर ये हरकत छोड़ दे, देख के करण लाग रही है। बाबू, स्याणी? मैं के बावली थी? बावली कोनी, मन्ने बता, तेरे हाथ पीले करूंगा इब। हाथ पीले मतलब ब्याह बाबू? हाँ बेटी, ब्याह। ना, मैं कोन कराऊं बाबू इब ब्याह। तो बेटी, बुढ़ापा में मेरा और कौन करेगा ब्याह इब? ब्याह तो तन्ने करवाना पड़ेगा। मैं कोन करूं इब ब्याह। किसी बावली बात करे है बेटी, स्याणी होगी बेटी, ब्याहनी है मन्ने तो, मेरी जिम्मेवारी है। बाबू तेरे कन बैठ जाओ, यही बात करनी बस। बेटी, ये बात कोनी होया करे, यो फर्ज सै जो बाप का हो सै। बाबू, मेरी के इब उम्र है इस ब्याह करण की? और के बेटी, मेरी उम्र में आके ब्याह करवाओगी तू? ए बाबू, तू तो बुढ़ा हो रहा है, मैं तो बुढ़ी ना हूँ। बेटी, ये मजाक छोड़ दे, ठीक सै ना? के बतलान लाग रहे सो बाबू बेटी? के बतलान लाग रहे? हाँ, आजा। तू के करण लाग रही है? के मैं ना करूँ थी, मैं तो प्रिया धोरै बैठी थी। अच्छा। ये घर के काम के खत्म हो सैं? ना, घर के काम तो चले जा हैं, फिर तेरे तै एक बात करनी थी। हाँ, मन्ने भी करनी थी तेरे तै बात। तन्ने भी करनी थी? हाँ। पहले मेरी सुनाएगी, तेरी सुनाओगी? ना, तू ये सुना दे। नुकू था, एक छोरा नंगा मौका रामफल ने बताई थी मेरे ती। फिर न्यू बैठे बैठे के काम हो जाएंगे? देख के आऊंगा, आज मेरी तैयारी है। फिर बाबू, मन्ने भी चालना है। छोरी, तू किसी बावली बावली बात करे जा है। आए, सारी हाण मजाक आच्छी बात ना होती। ए माँ, ठीक सै, तेरे तो सारी हाण गुस्सो धर्यो रहे है। गुस्से की बात कोन्या, बड्डी होगी तू अर स्याणी समझदार होगी सै, अगले घरां जाणा सै, कुछ सोच ले। ठीक सै। नुकू था, मेरे लत्ते धो राखे हो तो मैं पहर के चले जाए। धो भी राखे सै अर प्रेस भी कर राखी सै। चलो ठीक सै फिर। जा बेटी, कर ले किमे काम धंधा जाके ना। अपनी भाभी तै सीख लिया कर कुछ, क्यूकर बोलना चालना हो सै, क्यूकर ओढ़ना पहनना हो सै। अर वा जो काम कहवे ना, उन्हें कति गैल लाग के करवा लिए। ए ठीक सै, जा करवा ले काम। अरे। करवाऊं हूँ। ले बाबू, फोन दे दे। ले जा। ये फोन ना धर दिए, कदे भीतर जाके खेलण लाग जाए इस गेल्यां। नुकू था, छोरी ने किमे लखण दिया कर, बचपना ए है, अगले घर जाए तो गाल खुआओगे अपन यार। कोई बात ना, इसी बात ना सै। बात क्या था कौन, किसी बावली बावली बात करे थी। अगले घरां जाए पाछे सारी सीख जाएगी, क्यों चिंता कर रहे सो? चिंता की तो बात सै, अर मैं नुकू था, या किसी कहेगी उस बहू ने काम सिखा दे, तो ये कहियो बहू ने इन्होंने किमे लखण दे। तो हमने कति ए बावले ला रहे सै के, प्रिया अर मैं इस बात का जिक्र कर रहे थे। प्रिया न्यू कहती, माँ चिंता ना करे, मैं सारे काम आप सिखा दूंगी। अरे मैं नुकू था, बहू तो सिखा देगी, फिर तेरा भी क्यों फर्ज होगा, तू सिखा दे, तेरा बैठी बैठी है, के बनेगा? एक बात बता, रसोई का तो सारा काम बहू ए करे सै, इब साग रोटी का तो या उए की गेल्या खड़ी होकर न सीखेगी। अर म्हारे टाइम का तो जमाना ही बदल गया, आजकल के साग सब्जी जिस ढाल बालक बनावे सैं ना, वे हमने ना बनानी आवे। सौ ढाल के तो लटरम फटरम चाल रहे सैं आजकल। मन्ने लटर पटर में बेरा कोन्या, मैं तो या चाहूँ हूँ कि बालक ने लखण ढंग का दे दे, आगे जाए गाल नहीं खानी पड़े। अपनी प्रिया के होते हमने किसी चीज की चिंता कोन्या सै। अच्छा, मेरे आली तो बात तन्ने बूझ ली, अब तेरे आली बात बता, के कह थी तू? मेरी के मैं न्यारी बात ना थी, मैं भी रिश्ते आली ए बात बूझूं थी। मैं न्यू बूझूं थी, प्रिया ने क्यूकर बेरा पट्या, मेरे आगे तो तन्ने जिक्र को करया ना। और रामफल का फोन आया ना, छोरा मेरे धोरै था, छोरे ने बता दी होगी प्रिया ती। ओहो, न्यू बात सै तो या। हाँ, अरे इब एक काम कर, घणा टाइम ना खराब ना कर, लत्ते दे दे मन्ने, अर पहर के चले जा। ठीक सै। हाँ। इब तो तू नजरां में के काढ़या, अर देखे बढ़िया ढाला देखभाल करके आइए। बाकी जे तेरे समझ में आ जा तो ठीक सै, अर कोई बात अटक लागे तो लव नै ले जाइए फिर गैल्या। मैं आप ले जाऊंगा, ऐसा बावला ना मानना मन्नै, मन्नै सारी बातां बेरा है। ठीक सै। लव काल का बालक सै, उसनै गैल ले जाऊंगा, मन्नै के बेरा है कोन्या जणू। काल का सै, जब तै कहूँ सूं, सारी चीजां की, आजकल झूठ बहुत चालै सै रिश्त्यां में। तू घणी सलाह दे नै रहण दे, चल मन्नै लत्ते दे। देख लिए, मैं तेरा की ये बात बताऊं सूं, कल नै किमे बात होगी तो फेर न्यू ना कहिए अक धोखा हो गया मेरी गैल तै। राह की बात तन्नै बेरा, मन्नै किसे बेरा क्या का? ना। भाभी, ए भाभी। क्या हो गया? उरै नै आ। ओहो, के बात, के नई खबर ल्याई सै? खबर या है, मन्नै सारा काम सिखा घर का। हैं? काम सिखा? हाँ। इब बता ढंग तै, के बात सै? फिर माँ अर बाबू रिश्ते की बात करै हैं, अर फिर बात गेल्या काम तो आवै ही ना, तेरी भाभी नै इतणा आवै, सीख ले उस पै, तो तू ही सिखा इब। ठीक सै तो फिर न्यू क्यों जिद लगा रही है अक मन्नै तो आज में सारा काम सिखा? तो आज ए सिखा, आज सिखाणा शुरू करेगी जब तो आवेगा। अच्छा, इब न्यू बता, मन्नै तो सुबह की रोटी सब्जी बणा ली, इब तन्नै काम सिखाण नै दोबारा बणाऊं? शाम नै सिखा दिए। हाँ, शाम तै शुरू करूंगी। थोड़ा बहुत दिमाग भी लगा लिया कर कि कब के काम करना चाहिए। जब भाई तो माँ कहवै तो सही है ना। आवै तो मन्नै किम्मे कोन्या। ना ना, इसी कोई बात कोन्या। जब मैं अपने घर में थी ना, तो मेरे में भी बहुत बचपना था, तेरे में तो किम्मे भी कोन्या। लेकिन ब्याह बाद उरै आके बहुत समझ आ गई। तो वाए बात सै, ब्याह बाद तन्नै भी अपने आप सारी समझ हो जाएगी। लेकिन माँ बाबू तो ना मानते ना इस बात नै, उनकै तो नू हो रही है, मन्नै किमे आता ही कोन्या। ए ठीक सै फिर, सब माँ बाबू न्यू ए सोचै हैं कि म्हारी बेटी आगले घर जाके हमनै कोई उलाहना ना दुआवै, हर बात में समझदार कुहावै, चाहे काम करण की बात हो, चाहे बोलण की, चाहे ओढ़ण पहरण की। भाभी, मन्नै जो मेन घर के काम है ना, वे सिखा दिए। ए बावली, घर के तो सारे काम मेन होवै सै, चाहे रसोई का, कपड़ा लत्त्यां का, डांगरां का, खेतां का, सारे काम अपनी अपनी जगह अलग सै। वाए बात, तू सबतै पहले तो खाणा बनाण का काम सीख ले। तू खाणा बनाण में थोड़ी कच्ची सै, थोड़ी के घणी ए कच्ची सै। हाँ भाभी, या बात तो सही कहवै। देख तू कितना बढ़िया खाणा बणावै, अर मैं बेरा ही ना उसमें नमक भी सै अक ना। ठीक सै, इब ये बात ना करै। और वो भी, मैं के खाणा अपने घर तै बनाणा सीख के आई थी, उरै आके माँ नै ही सिखाया था, मन्नै भी इसा ए बनाणा आया करता। फिर माँ नै धीरे धीरे सब किमे सिखा दिया। एक बात बताऊं, माँ नै कदे भी मन्नै सासू वाला रूप ना दिखाया, हमेशा मेरी माँ बण कर रही सै। अर तू भी देखती होगी, मैं अपने घर कितने कितने महीने में जाऊं सूं, मन्नै कदे याद ए ना आती अपने माँ बाबू की। हाँ भाभी, या तो तू सही कहवै है, पर जरूरी थोड़ी है मन्नै भी इसी सासू मिले, मन्नै तो सीखणा पड़ेगा। ना ना, बहुत बढ़िया मिलेगी, देखिए तू। अर वाए बात सै तमन्ना, तू बढ़िया ढाल रहेगी तो सासू बढ़िया ढाल रहेगी। एक हाथ तै ताली ना बाज्या करै, दोनों हाथां तै बाज्या करै। या बात तो सही है भाभी। ठीक सै, इब इतनी ना सोचै, कौन सा तेरा काल ए ब्याह कर रहे हां जो तू आज इतनी भड़क ले रही अक मन्नै तो आज आज में सारा काम सीखणा है। इब तो टेम सै, आज तो बाबू देखणे गया है, जचण पै बात सै, जचै ना भी जचै, अर जच भी जागा तो भी कम तै कम 5-6 महीने लाग जाएंगे रिश्ता विश्ता करण में, तो इब्बे इतनी ना सोचै तू। ठीक सै भाभी, मेरै तो आज ही टेंशन होगी कि बेरा ना माँ इतनी सुणाण लाग रही है, कदे काल ए ब्याह ना कर दे। ए माँ बाबू के बोल ए इसे हैं, बाकी वे दिल के बहुत साफ हैं तमन्ना, इतना तो मन्नै भी बेरा है। हाँ भाभी। ठीक सै, इब मैं एक बार डांगरां कान जा आऊं सूं। जा आओ। तेरा भाई तो खेत में जा रहा है, रात नै वारी आवेगा। किमे काम करना है के? ना ना, किमे काम ना करना, मैं आप बता दूंगी किमे करना होगा तो। ठीक सै भाभी, ले मैं आराम कर ल्यूँ। सारी हाण ही फोन में बड़ी रह, तेरी भाभी नै देख ले, कुकर लाग रही है बाटी पै चटनी रगड़ण, तन्नै भी रगड़नी पड़ेगी। मेरे तै ना रगड़ी जा माँ, मिक्सी दे दियो। हाँ, कोई ना पसंद करे तो मिक्सी की चटनी। फिर क्या हो गया, चटनी तो इसी बनेगी। काम सारे सीख लेने चाहिए, अगर जरूरत पड़े तो कर ले, ना जरूरत पड़े तो टाल कर दे। माँ, बाबू नै जब तै थारे आगे तमन्ना के रिश्ते की बात करी है ना, तो हम तो इसनै कति समझदार बनाण में लाग गए। धीरे धीरे सीख लेगी आप, क्यों इतना जोर दे रहे हो? के करूं बेटी, मन्नै तो न्यू चिंता हो रही सै, कदे या लेर उलाहने देवावे निरी, निरी गाल खवावेगी मन्नै। माँ, कोई गाल ना खुआवे, अर इसी तो ऐसा ए कोन्या, इसकी शकल देखते ए मासूमियत आ जा है, क्यां की गाल खुआवेगी? सासरे जाए पाछे कोई शकल ना देखता, सासरे में तो काम देख्या जा सै। आए माँ, तू भाभी की शकल ना देखती? तेरी भाभी का काम भी देखूं सूं मैं। तन्ने न्यू बेरा सै, आगा आगा काम करे है सारा, और माणस चाम का नहीं काम का प्यारा हो सै। देखिए भाभी। माँ, इसने उरे माँ बाबू दिखे हैं, भाई भाभी दिखे हैं, इसने न्यू बेरा है अक उरे मन्ने कोई किमे ना कहेगा, चाहे मैं किमे करो या ना करो, अगले घर जाए पीछे आपे ना अक्कल आ जाएगी। ए बेटी, यही बातें की समझ में आनी चाहिए ना। ए माँ, आ रही है मेरे समझ में। हो लिया तैयार? हाँ, मैं तो तैयार हो लिया। न्यू बताओ, छोरा का फोन आया था, मैं कहा बाबू मैं भी चल लूंगा। उसकी भी एक ड्रेस पॉलीथीन में घाल दे, खेत में ले चलूंगा। ठीक सै, ये तो बढ़िया है करा जब तने। प्रिया बेटी, जा, लव की एक जोड़ी लत्ते निकाल दे। ठीक सै माँ। और मैं तन्ने न्यू कहूँ सूं। हाँ। देखिए, फिर भी ऐसे समझाऊँ। गाँव से पूरा देख पर है ना, रिश्ते की हाँ करिए, कदे ले राख में इसका ना कर देना। के बात है? मन्ने तू पागल मान रही है के? अब मन्ने क्या है कोनी बेरा ने? मैं पागल ना मान रही, पर एक बात सोच, माँ का जी सै मेरा, एक बात न्यू सोचूं हूँ, अब देखिए किमे उक चुक ना लाग जा छोरी गेल्या। किमे उक चुक लाग यार, सुथरी सोच्या करे, मैं बाप सूं, सबकी मैं देखभाल के जब हाँ करूंगा, न्यू कोनी करूं मैं। ठीक सै, और जड़े न्यू लगे ना, अक किते मन ना ठोके, थोड़ा चाहे 2 दिन का टाइम ले लिए। ठीक सै, मैं भाभी के साथ किमे करवा दूँ। करवा दे बेटी तो। मेरी बात सुनो, दाव देखभाल के, बोल बतला के जब करूंगा मैं, ठीक सै? ठीक सै। हाँ, घणी न्यू ना मान रहा अक पागल सूं मैं। तन्ने पागल ना बताऊंती, आज का जमाना ऐसा हो रहा सै, न्यू कहा कर देखती आंख्यां इसे पाते ना घाल दे हैं लोग। ले बेटा। लो बाबू। ठीक सै। माँ, क्यों इतनी चिंता कर रही सै? बाबू जा रहे, और फिर गेल्या थारा बेटा भी तो जा रहा है, बावले थोड़ी हैं ये। ना बेटी, वा बात है ठीक सै, पर फिर भी क्या करूं? ए प्रिया बेटा, समझा ले इसने, मैं तो जाके आऊं हूँ। ए माँ, क्या हो गया? न्यू क्या करे है? ए, करूं के थी, हाथ रपट गया भाई, पता है। उरे ना थी थोड़ी सी, आजा, बैठ मेरे धोरे। बता माँ। ए बेबे, भारा शरीर हो गया। मैं न्यू कहूँ थी, किमे एक बात समझ में आई तो मन्ने कह, कोनी आई। माँ, क्यों न्यू पाछे पड़ रहे हो? या तो बल्कि मेरे तै खुद आके न्यू कहे थी, भाभी मन्ने घर का काम सिखा दे। मैं न्यू बोली, मखा के कल ले ब्याह थोड़ी सै, आराम तै सिखा दूंगी धीरे धीरे। ए लव के ब्याह की बरियां तो मन्ने ना बेरा पट्या था, वो तेरी बुआ ने सारा काम संगवा लिया था। ये तो मन्ने चिंता सी हो रही सै, अब छोरी क्यूकर ब्याही जाएगी? ए माँ, किसी बात करे है? चिंता तो छोरा के ब्याह की होया करे, छोरी तो अपने भाग का ले जा है, उनके भाग में जितना होगा उतना ले जा है। ये ले तो जा सै, पर कित्ते के आओगा, के अगलियां की, मन्ने तो सही बताऊं, इब पहले इतनी फिकर हो रही सै। माँ, सारा काम मैं संभाल लूंगी, तू ना चिंता कर बस। तू भगवान तै या प्रार्थना कर, बढ़िया घर बार मिल जा और अगले दहेजी ना हो, मांग ना करे बस किसी चीज की। ना जीजी, मांग मूंग वाल्यां के तो को छोरी दी जा ना। और वे फिर भाई बात सै, माणस की कदर ना करते, वे सारी उम्र धन धन की कदर करें सै। यही तो माँ, अर तन्ने बेरा है, अपना तो गुजर बसर करण नै यो जमींदारा है, और अपने धोरे सै भी के, इससे पे आपां तो बेटी अगले घर की करांगे। यो तो सही है बेटी। ठीक सै माँ, कर ल्यूँ किमे काम? हाँ, कर ले। अरे ना चिंता कर, बार बार या बात ना सोचे जाइए, गए सै, के रहेगा, के ना रहेगा, सब किमे ठीक के होगा। अपने ऊपर भगवान की बहुत मेहरबानी सै। ठीक सै, या मैं भी एक बार डांगरां ने भीतर ने बांध आऊँ, घाम आ रहा होगा उन पे भी। हाँ बेटा राकेश, इनका तो मन्ने इसा एतबार सै, तू बता किसा रिश्ता सै? काकी, बहुत बढ़िया करवाया रिश्ता। पहले तो मेरा बाबू करवाम था, इब मैं करवाऊँ हूँ। बढ़िया छोरा है, नौकरी में लाग रहा, दिक्कत ना मानो ना। ना रे, इब मन्ने कोई दिक्कत कोन्या। मैं तो जब न्यू दिक्कत सी हो रही थी, मखा बेरा ना किसा के घर बार पाओगा, पर प्रिया ने जब न्यू बताई ना, अक राकेश गेल्या जावे सै, जब तो मेरा न्यू हो गया, अक हाँ, बढ़िया ही काम पावेगा। ना बढ़िया काकी, दिक्कत ना मानो। और सुन ले, रिश्ता कर आए हाँ, और एक के महीने भीतर छोरी का ब्याह भी करना आपां ने। एक के महीने भीतर? हाँ बेटा, वो न्यू बोले घणा टाइम कोनी म्हारे धोरे, महीने भीतर ब्याह कर लो। पर अपना फसल आए बिना तो क्यूकर ब्याह करांगे? मेरी बात करो सो। मेरी बात सुनी सी, हाथ कोन टक रहे अपने, फसल आ रही है अपने, और पीसे ले आवांगे। माँ, तू चिंता ना करे, बाणिए तै मेरी बात होगी थी और बाणिए ने हाँ कर दी थी पैसा की। काकी, तू क्यों चिंता करे, छोरी अपना भाग को ले जाया करे। अरे राकेश, मन्ने 50 बार समझा ली, फिर भी टेंशन करे जाया। काकी, चिंता की कोई बात कोनी, रिश्ता इसा बढ़िया करवा दिया है। छोरी मौज मारेगी। ठीक सै बेटा। ठीक सै काकी, मैं तो चालूं। ठीक सै भाई। काम कर लूं मैं। अरे राकेश, चाय पी के चल्या जाए। इब तो खुश है ना तू? हाँ, खुश हूँ मैं तो। के बेरा न्यू हो रही थी, बेरा नी किसा करेगा, किसा करेगा। बाबू, बेटी की माँ सै, अर माँ नै तो इतनी चिंता होया ही करै, थमनै भी बेरा है। भाई, मन्नै बेरा तो सै, फिर मैं तो इसे की चिंता कर रहा था। अरे, एक काम करो, तैयारी श्यारी करो भाई। हाँ, और के, एक महीना ही तो। हाँ, एक ही महीना है, अपणे तो घणा टाइम कोनी है। अर लव, तू जाके मैं पीसे लिया। हाँ, मैं जाऊँ हूँ। हाँ। न्यू करो। पैसे ल्याके के करेगा? बाहर की बाहर लेकर ना, न्यू एक सामान तो जो शहर में तै लेकर आणा सै, वो तो उड़े की उड़े पक्का करेगी। फिर तो बाबू नै साथ जाणा पड़ेगा। ठीक सै, दोनों जणे गेल्या चले जाओ। ना माँ, न्यू ना करियो। हाँ। बापू इब तो जाके आए सैं, इनकै फेर हरारत हो जाएगी, गोली दवाइयां पै चालते रहे हैं। थम जाके पीसे ले आओ। हाँ। आगे की फेर देखांगे। सारे पीसे घरां लिया। ठीक सै ना? हाँ, और फेर लियावां सामान जाके ना। ठीक है, तो पीसे हाथ में होए पाछे तो कोड्डे पर लियावांगे बावली। हाँ, और के, ठीक है। कहा करै, काबू सच्चा अर झगड़ा झूठा। माँ, मैं जाके लिकड़े ले आऊँ सूं, मौसम खराब होता हो सै घणा। हाँ बेटी, मौसम तो खराब हो रहा सै। या बहू तो लिकड़े ले आवे, तू घर का कर ले किमे। देखिए, और डावे रे, हाँ। करके मानेगा। ठीक सै। तमन्ना। हाँ भाभी। मैं तो लिकड़ां कान जाऊँ थी, फिर मैं सोची एक बार तेरे तै बात कर लूँ। बाबू और तेरे भाई आ गए। फिर के रह्या? के रह्या के, रिश्ता पक्का करया है ये तो। Our new कह, छोरा सरकारी नौकरी लाग रहा है और जमींदारा भी बहुत बड्डा सै आगल्यां का। तमन्ना, तू खुश रहेगी बहुत, बस और मन्नै किमे ना बेरा। ये तो भाभी बेरा ना, किस्मत के ऊपर सै, बाकी ठीक सै, नौकरी आला मिल गया। यही ना तो बात सै। जमींदारा में तो बेरा है किसा के हो सै। अर तेरी तो कती भी पार ना पड़ती जमींदारी में। भाई बात सै छोड़, इब तू न्यू कर, मेरी गेल्या घेर में चाल। अर माँ कै तो इतनी चिंता हो रही सै तेरे ब्याह की, रपिये कित तै आवेंगे, सामान कित तै के होएगा। इब तो इतनी भड़क ले रही है, बुझे ना। और तेरा भाई तो गया भी बाणिए धोरै रपिये लेण नै। चिंता तो हो ही जा है भाभी, आपनै भी बेरा है। या तो सही, ब्याह करना के हंसी खेल सै। अर वाए बात, चेजां में अर ब्याह में कितने रपिये लगा दो, थोड़े लग गए। आजकल ओड्डू ओड का काम हो गया तमन्ना। ठीक सै भाभी, ले बारिश भी आण लाग गई। आजा, घेर में चलांगे। चल। देख किसा आराम तै पड़्या सोवै सै, थोड़ी बहुत भी चिंता कोन्या। क्या चिंता करनी है, के बात है? वो छोरा इब ताईं ना आ लिया सै, बेरा ना बाणिए नै पैसे दिए सैं के ना दिए। आ जाएगा, चिंता करने की क्या बात है? किसा तो मौसम खराब हो रहा सै, अर बाणिए नै पैसे दे भी दिए होंगे, किमे उक चुक लग जाएगी, तो कितना क्या का लागेंगे हम? सुथरी सोचा कर, ऊपर तो ब्याह रहा है, के उल्टी सुल्टी सोचे जा रहे नहीं। हाँ, ये मोटरसाइकिल नै सर पर धर के नाच लिए, आटा रास्ता ही होती होगी, लेकर ना चेपे रखेगा, छोरे तै दे नहीं सका था। अरे गाभरू बालक सै, डाक मारता जा, के बिगड़ा उसका? क्यों, पहलवान पकाओगा तू इब उन्नै? तो और पहलवान मैं बनूंगा, पहलवान दूसरे नै बनाऊंगा। न्यू कहा करें, मौके पे काम आ जाना राज, वो है बड़ी बात हो सै। अरे है, मौके पे काम। तन्नै बेरा तेल बड़ा मोटरसाइकिल में? इसे मौसम में के बेरा, साधन थ्यावे ना थ्यावे। सुथरी बोल्या कर। और पैसे लेके चलना, के बेरा कौन साल वाला लगा ले। किमे साल वाल कोनी लावे ना, अपना आप आ जाएगा, शांति रख। हाँ, शांति तो कोन्या, राजी खुशी हूँ जा रहा हो ना, और तो कोई बात कोन्या, मन्नै तो घणी चिंता हो रही सै। चिंता करने को फायदा कोनी, आ जाएगा। ए, ले आ तो गया सै। अरे। बारिश कसूती हो रही है माँ। भीज गया सारा। और? के रह्या, बड़ी बात है के? हाँ, बन गई। ले, 8 लाख रुपए दिए हैं। 8 लाख है? हाँ। अरे, तेरा बाबू तो न्यू कहवै था, अक अपनी फसल के 6 लाख रुपये बनेंगे। ये तो बेबे का ब्याह का जिक्रा सुन के उसने 2 लाख रुपए बत्ती दे दिए। अरे अगली फसल पर काट लेगा वो, कोई बात कोनी। चलो, वो बात तो बढ़िया सै, न्यू कहा करें, ब्याह में अर घर में के बेरा कितने पैसे लाग जा। हाँ, तो ठीक तरह ना। बस ते बढ़िया सै। प्रिया। हाँ बाबू। उरै आ भाई। ले। ले। हाँ बाबू। ले भाई, रुपये ठाए करके। ये रुपये, अच्छा, बाणिए नै दिए सैं के? हाँ, बाणिए मंगाए। हाँ बेटी, और चौकस धर दिए। कितने सैं बाबू? 8 लाख सैं भाई ये। बाबू, न्यू करो, इब तो बारिश हो रही सै, हाँ। और तड़के नै थम जाके इन्नै बैंक में गेर आयो। और? किसी बावली बात करो हो रहा है, बैंक में गेर देंगे, कदे वो लाइन में लागणा पड़ेगा, टाइम पर लिकड़े भी कोनी, कदे निशान कोनी आवैंगे। ना भाई, ये झंझट कोनी करूँ मैं, अपने घरां धर दे। बाबू, सेफ तो रहेंगे कम तै कम। इब सामान ल्याण में 5-10 दिन का टाइम बाकी सै, इसे बारिश के मौसम में तो आवे भी कोन्या। अर वाए बात, अपणा खेतां में घर सै, कदे कोई सा ना रहता घर नै, इन्नै बैंक में गेर आयो। मेरी बात सुन बेटी, अपणे घर में कोई डर कोनी, न्यू कह रख, हथियार हाथ का, पैसा पास का, अपणे धोरै पैसे होंगे। बेटी, न्यू है काम में खातर तो मंगवाए सैं भी, बैंक में धरने होते, अर तो फिर ल्यावण की क्या जरूरत थी? तो माँ, बैंक में तो कौन सी वा बात सै, जब आपां चाहांगे, जब आपां नै मिल जाएंगे। और माँ। अरे तू भी किसी बात करे सै, ये वो बात सै, इतना भाड़ा लगा लगा बैंक में जमा करवाओ और फिर जरूरत पड़े जो फिर कढवाण भाजो। तो माँ, 8 लाख का भेळा सामान तो लेणा ही कोन्या आपां नै, कदे 50,000 का होगा, कदे लाख का होगा, इतने तो निकल ही जावे हैं। ए, महीने भीतर की बात सै, क्यों दुखी करे सै तू? धर दे इनने। बेटी, पैसा नै उठा के धर ले, अपणी जितनी जरूरत पड़ेगी, काढ काढ के अपणा बरते जावांगे। कौन भाजै बैंक तै? ओड बड्डा घर सै, के भाई बस इन पैसा नै जगह कोन्या? ठीक सै माँ, न्यू धर ल्यांगे, पर मन्नै तो बैंक आला काम ठीक लागै था। ना, ना, कोई बात ना। ना, बैंक बुंक में कोनी धरते, अपणे भीतर धर ठा के ना। ना बाबू, मेरी तो संदूक का ताला खराब हो रहा सै। माँ, थारली पेटी में धर ल्यो। ए, जे मेरी में धर दे, ताला मूंद के ताली तू राखिए। मेरा तो दिमाग इसा हो रहा सै, मेरे तो कोई याद रहती ना कि तो ताली नै धर के भूल जाऊंगी। माँ, थाम ए धर दियो और बाबू तै दे दियो ताली, कोई बात ना। देख, ठीक सै माँ, तू धर दिए। पैसे तो होंगे के सांप पकड़ा दे धरती सा, डरण लाग रहता मैं। पकड़ा तो दिया, तन्नै तो बेरा सै। ए, मन्नै तो गाम में भी जाणा पड़ जा सै, अर फिर पाछे तो तेरे बाबू नै जरूरत पड़ गई पैसे की, अर फिर न्यू कहोगे, अक पावती कोन्या टाइम पे। तो ठा के धर ले, इस बहू नै थोड़े काम रह, कदे डांगर का, कदे ढोर का। ठीक सै, जब मैं टेक दूंगी। आप न्यू करो, पाणी गरम हो रहा सै, नहा ल्यो, खामखा बीमार हो जाओगे। ठीक सै। हाँ, ये लत्ते बदल ले। चाय बना दूं बाबू? हाँ, चाय बना ले बेटा। धर दे पीछे ठा के ना। लिया मैं चाय बना के इतना माँ, इधर आओ। बाबू, बस ब्याह के पाँच ए दिन बच रहे हैं, एक काम करां, सामान ले ही आवां सारो। हाँ, ठीक है बेटा, सारा ही सामान ले आओ जाके, फर्नीचर वाला भी। हाँ। अर छोरी नै किमे सूट लत्ता चाल दुआ लेणा, वो दुआ ले, ठीक है? और? तेरी माँ नै बोलूं मैं, सुणै है के? क्या बढ़ गई है? हाँ, आऊं सूं। पूरा? हाँ, के कहता? बैठ उरा, बैठण दे रे ना। अरे, तम भी ई ढाल बोले रे सो, या ही खाट पाओ सै के तम ना आगे पाछे। मेरी बात सुन, ब्याह के 5-7 दिन बच रहे हैं, our new कहूं था वो सामान लिया सारा, वो पैसे दे दे काढ के। हाँ, जब सामान तो मंगवाए हो सै। हाँ। तम भी सीळे चूल्हे बैठे सो। सीळे चूल्हे कोनी, वो छोरे नै ध्यान कर लिया, our new कर 2 लाख रुपये लिया काढ के। 2 लाख में के सारा सामान आ जाएगा? और 2 लाख में आ जाएगा रे? 4-5 लाख रुपए तो चाहिए, सीधा सुधा भी ले आवांगे आज। हलवाई हलवाई का भी सामान लेणा सै भाई। हाँ। टेंट आले के भी अगाऊ देणे पड़ेंगे। हाँ, यो काम तो ठीक सै, जो सामान लेणा है ना, दो चाहिए, चार चाहिए, अपणे ले जा भाई। और मेरी बात सुन। बस ते उल्टे आ जाएंगे के, कौन सा भाई बात सै, उड़ै कित खर्च हो सै। एक बात और कहूँ था। हाँ। बहू नै अर छोरी नै गेल ले जाइए, पसंद का ले आऊंगी। और हाँ, और के? हाँ, और थारे खातर मंगा दूंगा गाड़ी, और मैं आंदा रहूंगा आप पे। ठीक सै? यो काम तो बढ़िया सै। और के, अपणी मनपसंद ले आवेंगे बालक। न्यू है, छोटा छोटा सामान भी घणा हो जा है, और इसे काम में तो आधा सामान तो बालक वो मैं दुकान में भूल आवां सैं। तू पैसे ल्या दे काढ के बस। ल्याऊं सूं। हाँ माँ, 5 लाख रुपए लिया। ठीक सै, ल्याऊं सूं मैं। लो। हाँ। बेटा, एक एक सामान ध्यान तै। हाँ, मन्नै लिस्ट बनवा रखी है। लिस्ट बनवा रखी है, बहू भी गेल जा अर छोरी भी सै गेल तेरे, अपणे किमे भूल ना जाइयो। देख, मेरा दिमाग में तो किमे आया नहीं करे है, मैं तो भूल जाया करूँ। भूल जाओ कि छोटो मोटो सामान दोबारा लिया, मैं चक्कर मार दूंगा यूं तो। तमन्ना। हाँ भाभी। होली तैयार? हाँ, होली तैयार। ठीक सै, सुथरा लागे है सूट तो। चल ना फिर, न्यू है, आज ही ले आवांगा अपणा भी सारा सामान। तेरा बाबू अर भाई जावे हैं, तो उनकी गेल्यां ही चाल पड़ां। हाँ। ठीक सै भाभी, चलो। और के, फिर एकले परेशान हो जावांगे। बाबू, हो लिए सां हम भी तैयार। चलो ठीक सै बेटा। ए माँ, अच्छा तो के होगो? माँ बेरा ना के करे है। रुपये घणे उंडे धरे होंगे, टोहे तो किए। और के? के आ जाऊं, रुपये थोड़ा सही कोन्या। के? रुपये कोन्या? किसी बात करण लाग रही है? हाँ, रुपये उड़ै कोन्या सैं। माँ, ब्याह का घर सै, के कहण लाग रही है तू? मैं ठीक कहूँ सूं बेटी, मन्नै तो बक्से में धरे थे, और वो बक्से का तो ताला भी टूट रहा सै। ताला टूट रहा है? हाँ। कर दिया नाश। रुपये चोरी हो गए। हैं? हे भगवान। हाँ बाबू, ताला टूट रहा था तो सीधी बात सै, रुपये चोरी हो गए। और हम तो घर नै रहे सैं, किते गए भी कोन्या हैं। करवा दिया नाश। कौन लेगा तो? अर ब्याह का काम ही, रुपये कित तै ल्याऊं मैं खड़े पां? जरूर उड़े तै साल बड़ा लागी सै, जित तै छोरा लेके आया सै पैसे। माँ, कित तै लागो चाहे, गलती तो अपनी ए सै। मन्ने शुरू वाला दिन कही थी, इनने बैंक में गेर आओ, कोई ना खाता उनने। अर इब मेरे तो किम्मे समझ में ना आ रही, के करांगे? कही थी, पर मानो कोनी दोनों। के करां, म्हारी ए समझ में ना आई बेटा। हमने तो न्यू सोची, पर घरां धरे रहेंगे जब रुपये की जा सै, पर ये समझ में आई है। बेटा, इस बात का बेरा था अक न्यू ही बन जाएगी? घरां रुपये कित जा थे महा? ये बता, 5 दिन बचे हैं ब्याह के भी। ठीक है बेटा, ऊपर तै तो ब्याह आ गया और रुपये हाथ तै गए। समझ में कोनी आंदी, करूँ तो करूँ के इब? वो दिन प्रिया की बात मान ले, तो आज यो दिन ना देखना पड़े। किते जोगा कोन्या छड़्या मैं तो। बाबू, न्यू ना करे। बेटी, करूँ क्या तो कोनी, इब मन्ने कोई राह कोनी दिखदा। ऊपर तै ब्याह आ गया, एक मेरी छोटी सी गलती ने सब किमे बर्बाद कर दिया मेरा। राजी हो रहा था, मेरी बेटी का ब्याह करूंगा, धूमधाम तै करूंगा, न्यू करूंगा। तेरी तो के गलती सै, गलती तो हम गेल्या म्हारी भी है। पर हमने प्रिया की बात ना मानी उस टाइम पे। क्यूकर के होवेगा? बेटी। सब किमे तय हो रहा है, ना घणा टेम, 5 दिन बाकी है। म्हारी टीम की तरफ तै सारयां नै प्यार भरी मीठी मीठी राम राम। स्टोरी आपने देख ली होगी और स्टोरी में हमने के दिखाया है वो भी आप समझ गए होंगे कि कितना भरा पूरा परिवार था, सब कितने खुशी से रहा करते। और मतलब छोटी छोटी गलती की वजह तै परिवार में इतनी बड़ी विपदा पैदा हो जाए है, जिनके बारे में आपां कभी सोचां भी कोन्या कि इसा भी कदे हो जाएगा। तो मेरा कहना तो यो ही है, अगर सरकार ने आप इतनी सुविधा दे रखी है बैंकां की, खाता की, तो इतने इतने कैश घर पर कभी भी मत रखो, क्योंकि आज के टाइम पे किसी का भी भरोसा ना, अपने सगे भाई का भी भरोसा नहीं है, दूसरा ने तो के कह दें भाई। तो जैसे म्हारे चोट लगी, 8 लाख रुपये घर में रखे थे और वे ठा ले गया कोई ना कोई, तो रह गया ब्याह दम में। इब के कर ले किसान आदमी, किसे का बस कोई अमीर घर तै हो तो वो तो ठा ले भाई किसे कन ब्याज बट्टे में, अब म्हारा बरगा गरीब के कर ले, हाथ धर कर रोएगा और के है उसका पास। तो वा ए बात है, जै ये रुपये खाते में होते तो 1 रुपया भी वेस्ट ना होता, किते नहीं जाता, धूमधाम तै ब्याह भी करते। तो यो ही कहना है कि जो आप तै सुविधा सरकार ने दे रखी है वे कुछ भी गलत ना है, सब सही है, तो उनका यूज करना सीखो सही तरीके तै। बस, जय हरियाणा, जय हरियाणवी।